कटत दिन एते हको महंगाई कैसे दोनों प्राणी के कटत दिन। घर ही में रह के हमहू कमैबो लदाए पिया सिलाई मशीन। घर ही में रह के हमहू कमैबो लदाए पिया सिलाई मशीन। खाना पीना के खर्चा उठैबो हमरा पराजा करे यकीन। खाना पीना के खर्चा उठैबो हमरा पराजा करे यकीन। घर ही में रह के हमहू कमैबो लदाए पिया सिलाई मशीन। घर ही में रह के हमहू कमैबो लदाए पिया सिलाई मशीन। लदाए पिया सिलाई मशीन। सिलाई मशीन घर ही में रह के हमहू कमैबो लदाए पिया सिलाई मशीन। सिखनी नई हर में सीहे वाला काम राजा जी बैठल आई तो दू चार पैसा हो तो आराम राजा जी। हो तो आराम राजा जी सिखनी नई हर में सीहे वाला काम राजा जी बैठल आई तो दू चार पैसा हो तो आराम राजा जी। कुछ दिन के बाद राजा दूगो से हो जइबो तीन। कुछ दिन के बाद राजा दूगो से हो जइबो तीन। घर ही में रह के हमहू कमैबो लदाए पिया सिलाई मशीन। घर ही में रह के हमहू कमैबो लदाए पिया सिलाई मशीन। लदाए पिया सिलाई मशीन। सिलाई मशीन घर ही में रह के हमहू कमैबो लदाए पिया सिलाई मशीन। माना में हरी के बात न कर जी दराजा जी चला साथे बाजार दखरी दराजा जी। दखरी दराजा जी माना में हरी के बात न कर जी दराजा जी चला साथे बाजार दखरी दराजा जी। अहिरा कुंदन अर्जुन देवा देबो रुपैया रखी हगिन। आर्यन अभिषेक अर्जुन देवा देबो रुपैया रखी हगिन। घर ही में रह के हमहू कमैबो लदाए पिया सिलाई मशीन। घर ही में रह के हमहू कमैबो लदाए